हेलो, आज मैं नए स्टाइल में आ रही हूँ। आज मैंने एक नई हिकमत अमली बनाई है। आज तो मैं और फिल्म स्टूडियो के लिए लड़कों से इंटरव्यू लेऊँगी। आज उनका पता चलेगा कि वो कैसे फिल्म के अदाकार बनते हैं। शाहिद कपूर बनेगा, कोई शाहरुख खान बनेगा। असिस्टेंट। जी मैडम। दो खबर, कुछ लड़के आए हैं कि नहीं? हाँ मैडम, बाहर तो खड़े हुए हैं। उनको बुलाओ, आज उनसे मैं मजाक करूंगी और उनसे अदाकारी करवाने की पूरी पूरी प्लानिंग बना रखी है मैंने। हाँ, जल्दी जा जा। चलो। जा, कमबख्त मारे जा, आज तो आएगा मजा। देखा है पहली बार साजन की आंखों में मैडम, ये प्यार। बच्चा आया हुआ है। अच्छा, आप फिल्म में काम करना चाहते हैं? जी हाँ। अच्छा, वैसे आपने पहले कभी किसी फिल्म में काम किया है? जी नहीं। कमबख्त मारा कभी। अच्छा, मैं आपको एक डायलॉग बताऊंगी, ठीक है? आपने उस डायलॉग की कॉपी करके मुझे बताना है, ठीक है? जी। इतने दिनों के बाद आए आप। शानजोदा पुष्पा कुमार शिव नारायण परमुदा विक्रम वेंकटपति राजू, कहाँ थे इतने दिन? ये क्या कर ये आपने क्या बोला? आपको मैंने डायलॉग बताया ना, आपको बोलना है कहाँ थे इतने दिन शान जोधा पुष्पा कुमार शिव नारायण परमुदा विक्रम वेंकटपति राजू, मैं तो आपका कब से इंतजार कर रहा हूँ। ये तो मेरे को समझ में ही नहीं आ रही। कमबख्त मारे, इतना छोटा सा डायलॉग तुझे नहीं आता? नहीं। फिर तो नाना पाटेकर कैसे बनेगा? हाँ। ना पाटेकर हम बन जाएगा। नहीं, फिर मैंने जो आपको बताया है ना, वो आप कहकर बताएं। वो तो सोचना पड़ेगा ना। चलो, बंदर कैसे करता बंदर? बंदर वो तो ऐसे ही नाले गुलटिया मारता थोड़ा हाँ, बंदर बन के दिखाएं आप। बंदर बन के दिखाऊं। हाँ। ठीक है मासी। अरे तेरी मासी होगी, कमबख्त मारे तो मुझे मासी मर, मेरी तो भी उम्र भी 17 साल है। अच्छा चलो, आपने ये तो बंदर करके दिखा दिया ना, अब कुत्ता बन के दिखाएं। कुत्ता, एक मिनट। बस है, ठीक है सर। ना आप बंदर बनने के काबिल ना कुत्ता बनने के काबिल, चल जा कमबख्त मारे, चल जा। क्यों जाऊं? तू फिल्म के लायक ही नहीं है, तू फिल्म में काम करने के लायक ही नहीं है। चलो ठीक है, मैं जा रहा हूँ। चल। मुझे तो यूं इनसे मजा लेना है, इनको तंग करना है। कमबख्त मारो को, कितनों को निभागों को कुछ पता भी नहीं है, सारे फिल्म में काम करना चाहते हैं। अब आएंगे, अब मैं इनसे सिंधी में बात करूंगी, मज़ा आएगा। आज असिस्टेंट दूसरे को भेज। जी मैडम। मैडम आज तो एक झकास लड़का आया हुआ है। अच्छा। हाँ। हाँ, आज बुला। आया, बुलाया, आया आयो। आए तो फिल्मन में कम कर दे, बाहे लगई। जी कौन कंदा भैया? हाँ, फिल्मन में कम करण खां पहिरीं अॻे कॾहिं कंहिं ड्रामे वग़ैरह में कमु कयो अथई? न, इरादो आहे सोचण जो, पर कयो कोन्हे अञा। ख़ैरां जे सिर जो ख़ैर न हुजे। अच्छा ठीकु आहे, त मूंखे डायलॉग ॿुधाए, तोखे चवणो आहे सदोरा शान जो पुष्पा कुमार शिव नारायण पद्मदा विक्रम वेंकटपति राजू अञा छो कोन आयो आहे? सदोरे का पुछणो आहे, सदोरो बीठो आहे, हीअं करियो। ऐं तूं सदोरे खां पुछंदे हशान जो पुष्पा कुमार शिव नारायण परमुदा विक्रम वेंकटपति राजू छो कोन आयो आहे? ये थोरो स्लो स्लो चयो न, पोइ इन में चवण में सही अची वेंदो। हशान जोसेफ पुष्पा कुमार शिव नारायण परमुदा विक्रम वेंकटपति राजू छो कोन आयो आहे? हल अड़े निभाग, हल फिल्मनि में कमु करी हल, नंढड़ो डायलॉग यादि कोन्हे। हशान जो पुष्पा कुमार, अञा असिस्टेंट को आहे? मैडम एक आया हुआ है, कह रहा है पहले भी काम करता था, आज आया हुआ है। हेलो मैडम। अहलन वसहलन मरहबा या शेख इब्न बतूता, कुल तलबगार الفيلم स्टूडियो على कम कम करियतुन फिल्मन में। जी। अरबी डायलॉग को हणियतुन? जी नहीं आने तो। नहीं हणियतुन? नहीं। तो फिल्मन में कम ना मिलियतन। छो? तो तलबगार ज़कात चंद फितरतुन कमीणो इंसानतुन। सर ये अरबिया या पठानिया बोली? डायलॉग हणियतुन हशान जो पुष्प कुमार शिव नारायण परमुदा विक्रम वेंकटपति राजू अचियतुन ना अचियतुन? सर सरो स्लो स्लो ॿुधायो। हशान जोध पुष्प कुमार या शेख हशान जोध पुष्प कुमार शिव नारायण परमुदा विक्रम वेंकटपति राजू अचियतुन या ना अचियतुन? अच्छा अच्छा वनियतुन गॾा वनियतुन कमीणा इंसानियतुन ज़लीलुन ख्वारुन बदकिरदारुन जहनमी इंसानुन। ها ڏاڍو مزو اچي ويو هليو. اوهان کي به اگر فلمن ۾ ڪم ڪرڻ جو شوق هجي برائي مهرباني مون سان رابطو ڪريو. توهان کي فلمن ۾ اهڙي ئي نموني ڪم ملندو، ڊرامن ۾ اهڙي ئي نموني ذليل ڪنديسانو، ڪم ڪو به ڪونه ملندو. ماٺ ڪري وڃي تغاريون کڻو. ۽ انڊسٽري ۾ ڪجهه به ڪونهي ڪو. انڊسٽري وارا پاڻ جيڪو آهي کاڄن جو گاڏو لڳائي ويٺا آهن، ڪو پڪوڙا ويٺو وڪڻي، ڪو ڇا پيو ڪري، ڪو ڇا پيو ڪري. ان ڪري مهرباني ڪري پڙهائي تي ڌيان ڏيو ۽ ٻيو ڪو ڪم ڪو هنر سکو. معني فلمن جي چڪر ۾ مون باهه لڳي وڳڻو سوجهرو ويندا وليو ۽ گهر روز پادر پيا کائو. خدا حافظ. پپوڙي کي اجازت ڏجو، پپوڙي هاڻ ويندي وري ٻئي ڪنهن روپ ۾ واپس ايندي. हेलो दोस्तों، आपको हमारा चैनल कैसा लगा؟ सबसे पहले आप लोग सब्सक्राइब करो, उसके बाद लाइक करो, उसके बाद कमेंट करो और लाइक करें और आगे शेयर करें, कमेंट्स करना ना भूले। ताहिर जंगेजो ऑफिशियल देखते रहे, दुआ में हमें याद रखें, अपना ख्याल रखना। खुदा हाफिज। खुदा हाफिज।